ऐं हुआ होत पुनू असीं ससी पंहिंजे जेका इश्क खे जस्टिफाई कीअं थी करे। सभिनी किरदारनि पंहिंजे इश्क खे पंहिंजी मंज़िल खे जस्टिफाई कयो आहे त असां छो चरियूं थियूं आहियूं। हुआ होत पुनू असीं मुंहिंजी ऐं मुलाक़ात बाहुन विझी वात हूं त रड़ियूं कयो रुञनि में। जीअं मुंहिंजी मुलाक़ात थी आहे, जेकॾहिं तव्हांजी मुलाक़ात थिए हा ऐं तव्हां खां महबूबियो हलियो वञे हा, तव्हां त पंहिंजे पाण खे चक हणो आहे। मूं पंहिंजे पाण खे न चक त न आहियां, आऊं त वञा थी पई उनजे काहींदे उन ॾे ॾोरींदे, ऐं आऊं न गॾी प्रिय खे तूं थो लहीं सिज। वेचारी वॾा वस कया आहिनि पुनूअ जे पोयां वञण जा, पर मिले नथी। जॾहिं नथी मिले त चएसि थी आऊं न गॾी प्रिय खे तूं थो लहीं सिज, ऐं सिज तूं लहीं थो आऊं अञा महबूब सां न आहियां गॾी। आऊं जे ॾींहं सनीहा से नई प्रिया खे ॾिज। आऊं जेके पैगाम ॾियां थी उहे वञी महबूब खे ॾिजां त कहिड़ा वञी केच चइज त वेचारी वाट मुई। इहो वञी ॿुधाई त तोखे ॻोल्हींदे ॻोल्हींदे रस्ते में ई मरी वई। Subscribe now and press the bell icon. Never miss an update.